नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों। एक गांव रे मो दो भाई हा। बड़ो भाई तो सौदर करतो सौदरी हो और छोटो भाई एवड़ रो ग्वाळो हो। और वो बहुत बड़ी सौदर करतो, बड़ो पंच हो और आपरी बुद्धि हूँ ठगों ने कीकर मात दी। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। बहुत ही अच्छी हंसी मजाक री कहानी है और ज्ञानवर्धक भी। आप इण बात ने जरूर सुणजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। पहला री टेम री बात है, एक गांव रे मो दो भाई रिया करता। तो बड़ो भाई तो परणायोड़ो पोतायोड़ो हो, बड़ो भाई गांव रे मो सौदर करतो और नेड़ी नेड़ी फेर रे मो उण मोटोड़े भाई ने हेलो करता। कोई भी छोटी मोटी पंचायती पड़ती, काम काज होतो, जणो उण मोटोड़े भाई ने जरूर मिनख हेलो करता। वो गांव सौदरी मानीजतो। छोटोड़ो भाई हो जको एवड़ रो ग्वाळो। अब घर रे मो कमाई रो जरियो तो हेंगो रे सहीजे। वो एक कहावत है, पंच तो पंचायती करे न घर रा टाबर भूख मरे। अकेलो ही आदमी वे, पंचायतियों में फिरता रे, कमाई धंधो वे कोनी, तो घर रा टाबरों माथे बड़ो प्रभाव पड़े, रोटी कठूं कमान लान देणी री। जणो मोटोड़ो भाई तो सौदर करतो और छोटोड़ो भाई है जको एवड़ चरावतो, एवड़ लारे जावतो, आपरे गीत गावतो, लहर लगावतो। अब घणा थोड़ा दिन होया, मोटोड़े भाई रे तो घरे मिनख कई आवे जावे, पंचों रे तो भाई मिनख घणा ही आवे घरे। और पंचों रे घरे मिनख तीन प्रकार हूँ आवे। एक तो आवे भाई उठे जावो एन पंचों रे आगे आगे फिरो तो अपनी ओळखाण रही और आपे पंच फरावणो। दूजोड़ो रो काम है, पंचों रे घरे जाओ, काम करो, एन सिलम साड़ने वास्ते खीरो लान देओ, पीवण वास्ते पाणी लान देओ, तो कदी अपने काम पड़ी, जणो पंच अपनो सहयोग जरूर करी। और एक जावे डरता, डरता यूं जावे कोनी न कदी पंचों रे जाळ मो आपे पर आया तो ए मसल नोक देई, इण वास्ते जावे। तो मिनखों री पंचों रे घरे तो भीड़ ही पड़े, अठी उठी आबो करे, आड़ोई न पाड़ोई न भाई बंधु न बहुत ज्यादा आवे। अब उण मोटोड़े भाई ने होळे होळे हंको आवण ढूको। हंको इण बात रो आयो कि मैं पंच ठहरियो और मारो भाई कुंवारो। जणो मिनख कही के ओ पंच है, पण भाई कुंवारो, जणो आ केड़ी पंचायती? परणावण जोग है, 25-26 वर रो छोटकियो भाई वेग्यो, अब इने परणा दो। अब उण पंच रे घरूं स्त्री ही नी, वा ही बहुत बड़ी चालाक, बड़ी चतुर स्त्री। अब उणने वास्ते तो टाबर री कोई कमी ही कोनी, मोटोड़े भाई री फिर घणी ही, जिन्नी ज्यादा वे फिर उणने तो हर कोई ओळखे। और कठी भाई सेणों मुलाकात करी, बात करी कि मारे छोटो भाई है, उणने परणावणो है। तो धके हूँ धके बात तो फैल गई कि अपने पंच है, 48 गांव रा पंच है, वो छोटो भाई कुंवारो है, कोई टाबर दे सके तो वने टाबर धोमन दे। हाथों हाथ हामूं मिनख आया कि मोरे सोरकी है, थोरे छोटकियो भाई है, इने हाथे में हगपण करो, परणा दे। थोरे छोटकियो भाई ने मैं परणाऊं तो बड़ी अच्छी बात है भाई। मैं तो खाली बात करी थे, ए हमासार लेन आया तो बहुत ही बढ़िया हमासार है। लाओ भाई गुड़ लाओ, एन अपने गनाते एन गलबाटी खणाओ। और वा हगपण तय कर दियो, थोड़ा दिनों ब्याह भी कर दियो। और बा नैनके भाई रे बींदणी लाई री। और ओ नैनकियो भाई तो सुबह हिनोन बीजो कर एन आपरे एवड़ा एड़ो जातो रे। एन लारूं आ नैनकिये भाई रे घरूं आपरे पाणी लेन जावे, भातो लेन जावे, एन ओ आपरे प्रेम हूं घर बार हाले। तो जिणे घरे में प्रेम होई नी, तो कई लोगों को कई है वो प्रेम देखीजे कोनी। मिनख रे मन में विचार देख्यो, ए आपस रे में लड़े ई नी, दो दो बींदणियों घर रे में, दो भाई भेळा, और घर रे में लड़ाई झगड़ो क्यों नी? अब नैनकिये भाई ने उणे कह्यो के अरे थारे मोटोड़ो भाई तो सौदर करे, पंचायती करे, पंच बण्योड़ो, लोग उणो मान सम्मान करे, उणे ओळखाण है। और थू उणो भाई हो परो एवड़ सरावे। वो के भाई एवड़ सरावणो ही मिनख रो काम है, और मिनखों वगर एवड़ ही सरे कोनी। एक जणे ने एवड़ सरावणो पड़ी जणो घर रो टबारो होरो हाले। और मोटोड़ो भाई बारे पंच पंचायती करे तो मिनखों रे मों मारे पिताजी री रेवड़ी है और मारे भाई री रेवड़ी है, कदी काम पड़ी तो मोरो ही काम होरो निकली। और मिनख लेवण ने आवे, आ तो ग्वाड़ी री पेट है जणो मिनख लेवण ने आवे, और मैं तो मारे एवड़ सराऊं। मिनख के आड़ोसी पड़ोसी मन में विचार देख्यो रे, आपणी थाग तो लागे ही नी। ओ नैनकियो भाई तो आपणी बात ही को माने। अब लुगायों ने बात करी, लुगायों री बात लुगायों झट माने। और थे कई थाग लगाओ तो हूँ लागती वे तो। अब उण बाजू देरोणी एक दिन पाणी लेवण वास्ते गी, एन बे लुगायों पणघट माथे बात करे, आ बाई किणे घरूं है? के बीजोड़ी बोली, बा तो और कहूँ आपस रे मों है गुट बांधोड़ो। बीजोड़ी बोली, आ तो देखो ग्वाळो है एवड़ रो, उणे घरूं है, ग्वाळिये रे घरूं है। ओ ग्वाळिये रे घरूं है। हे भाई ग्वाळिये रे घरूं, बे इयों बात करती बा होमे जोयो कि मने इयों कीकर को भाई ग्वाळिये रे घरूं, मारे घराधणी रो नाम कोनी, मारे घराधणी रो नाम मारे तो अटके पण थोरे हेंगों री अटके। जणा वे बोली के थारो घराधणी थू आखी उम्र एवड़ ही सारो, और ग्वाळी करे तो थू उणे घरूं तो है कि नी है? के हूँ तो उणे घरूं, तो ग्वाळे रे घरूं ही हुई। और थारे जेठोणी आई तो मैं यूं ही कहत भाई आ तो चौधरी रे घरूं है। उणे री आई के री भले ही आवे तने, जेड़े तक थारे पति पंचायती में नी जावे। अरे तो एवड़ लारे एक दिन थारे जेठ ने मेल, एक दिन थारे घराधणी ने मेल, अर थे घर दो ही जणा एवड़ ही सारो, जणो थारो मान सम्मान भाई एड़ो ही रही। अण कह्यो तो कई करूं, तो कई करूं, थारे घराधणी ने के, थारे जेठ ने एवड़ लारे मेले, थारे पति ने थू मेल पंचायती में, वारी माथे करो, तो दोनों री ओळखाण रही। अब थारे पति ने तो कुण ही को ओळखे, पंचायती करे जको ने हेंग ही ओळखे। इणे बात ये लागी। एक दिन कोन भरिया, दूसरे दिन भळे पिणघट माथे गया कोन भरिया, इयों करते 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 उणे तो बराबर है जको दिमाग रे मों सेट होगी बात। दिमाग रे मों बात सेट हुई ना, घरे गी, जेठोणी कोई काम बढ़ायो, दोरो दोरो काम कियो। जेठोणी कह्यो, भाई, काम रोज तो तू घणी करे, आज थारे कई दुखे पाके? के दुखे कई कोनी, कई भळावणो काम कोनी, कई थोड़ो हाथ ही करबो करो। के जेठोणी ने एकदम यो री आई। के अरे काले हवारो मैं थने लाई है, तू मारे होमे बोलगी। के होमे बोलगी ने थू, जेठोणी ने कह्यो, थे ने मूं तो बराबर ही हो, थे मारे हूँ जेठोणी होणे हूँ कोई घणा मोटा कई कोई नी, और घणा मोटा होया थे हो थारे घर माथे, और एड़ा ही मैं थारे भेळा नी खटो तो मने कर दो न्यारा। आ बात करी, जेठोणी तो बोली बोली बारे निकल गई। के बोलणे में सार है कोनी, लड़ाई बध जाई। बारे निकल गई, शाम रा उणे जेठ जी घरे आवे ने आपरे पति ने बात करी, आज तो देरोणी होमे बोल गई। के देरोणी होमे क्यों बोली? होयो कहूँ? के हमणे आ होमे बोले तो थारे कहूँ भळावणी ही कोनी, तू थारो काम कर ने आपरो काम करे। दूजोड़े दिन भळे ज्यों त्यों करन धकायो। आ भातो लेन आपरे घराधणी नैनकी गी कोनी देरोणी। सोम रे घरे आयो ने वो आपरे पत्नी ने कह्यो, थू मारे भातो लेन कोई नी। के थे तो ग्वाळा हो, एवड़ लारे जावो, थारो भाई करे पंचायती पंच बाजे, और पंचों रा भाई हो ने ग्वाळा, मारे मैं हूँ एड़ो हुणीजे नी, नी मैं हूँ थारो भातो लेन आईजे। अरे आवे क्यों कोनी? अरे तो थारे भाई तो पंचायती करे, थे गुना लरड़ा सारो, हकरो लागे कई? कि अरे तो धंधो है, धंधो तो करनो पड़ी, धंधो है तो वारी माथे करो, और हवारे थे जाओ पंचायती में, और आपरे घराधणी ने उण मना दी। अब सोम रा वो मोटोड़ो भाई घरे आयो, नैनकी भाई कह्यो, हाँ भाई साहब, आपे एक ही बाप रा बेटा हां, और थे तो पंचायती करो और मूं एवड़ जाऊं, तो आ पंचायती है जकी आ मने ही हिकाओ कने, मने ही सोदर दो कने। मोटोड़े भाई कह्यो, मैं थने ना करो दियो भाई, एवड़ लारे हूँ घणो ही जाऊं, आ पंचायती थारे, 15 दिन थू कर, 15 दिन मूं करूं। नैनकी भाई 15 दिन मांग परी पंचायती ले ली। ले परी आपरे मोटोड़े भाई ने कह्यो, दन उगे थे थारे एवड़ उसेर देजो, एन पंचायती में जाऊं मूं। अब मोटोड़ो भाई दूजोड़े दन आपरे एवड़ लेन जातो रहे, ओ घरे बैठो। कोई मिनख आवे ने पूछे उण मोटोड़े भाई रो के फलाण जी कटे? के वे तो आज एवड़ लारे गियोड़ा है न, आज मूं घरे हूँ जको थारो काम वे तो हूँ हाल जाऊँ। यूं कर मिनख तो जाता रहे। अब उण नैनकी भाई आपरे पत्नी ने कह्यो, रे, अठे कई मिनख तो आवे, पर मारो मोटोड़ो भाई घरे कोनी जको बे तो हेठा ही खूब बेन। मारे हूँ तो रोमा सोमा करन जाता रे, और न तो सा मारे मनवार मोने, न मैं मनवार करूँ तो सा पिए, न मारे अठे पाणी पिए। और मारो मोटोड़ो भाई घरे होतो तो ए हैंग आवता, यूं ही जावता नी, अब करो कांई, यूं तो हाले कोनी। जणो बा नैनकी भाई रे घरों बोली, देखो कोई काम काज करो, कोई धंधो करो नी, तो एकदम ग्राहक को लागे, धीमे धीमे ग्राहक लागे। हैं, रोज रोज खोज वे, जो जावो दुकान माथे रोज, तो ग्राहकी अपने आवे रोज, और दुकान माथे रोज नी जावो, तो ग्राहकी आवे कोनी। अब थे नेसो राखो, थोड़ा दिन थोरी अठे मिनख आप ही आवण ढूक जाई। 6-7 दिन या 10 दिन या कोई नी आया जणो हमें कहूँ करो के थोरे भाई रे घोड़ी है, आ घोड़ी है जकी ले परा और थे ही कठी घूमण ने बारे जाओ, बारे जाओ एन घोड़ी रे माथे फिरो, गांव रे मो मिनख थाने घोड़ी माथे फिरता देखी नी, जणो कही के आ पंचों री घोड़ी, ए पंच है, और हौळे हौळे यूं ओळखाण करो। अब वो नैनकियो भाई तो कदी नी सड़ियो घोड़ी, नी करी कदी माथा फोड़ी। पहली बार घोड़ी रे माथे सड़ियो, पण घोड़ी ने रोके कीकर? आ तो घोड़ी तो दौड़ती जावे। गांव रे मां फिरती फिरती एक दिन गांव बारे निकल गई, घोड़ी रुके ही नी। आगे कोई एक बहुत बड़ी नगरी, उण नगरी रे मां कई लोग है जका ठगबाजी रो काम करे, ठगी लोग। और बे सहरो देखते ही ठा पड़ जावे, ओ आदमी अगर अपने जाल में फंसे परो तो इणने तो ठगन छोड़ो। अब उण नैनकिये भाई ने घोड़ी रे माथे सड़ियो देखियो, चार पांच ठग नजर पड़ी ने कह्यो, ओ आदमी, आ 1.25 लाख री घोड़ी, एन दो कोड़ी रो आदमी, एन घोड़ी रे माथे सड़ियो, और इण आदमी ने लूटो ने आ घोड़ी लो, और वो घोड़ी दे ही घणी। के लो कीकर? के वो पांच जणा हो, पांच जणा हो जको अपने कने पांचों कने है घोड़ा, और सेठी सेठी धके जान ऊभा रो, एन वारी वारी ने केवो आपे अपने हिसाब हूँ। वे आपरे कोनों में चर्चा कर दी, बात कर ली, यूं करन वे धके जान सेठी सेठी किलोमीटर किलोमीटर जगह माथे ऊभा रिया। पहलो ठग आडो फेर के घोड़ी रोक, घोड़ी रुके कोनी, करूं कीकर? के रुके को, मैं तो थाने देखते ही ठा पड़ गयो। अरे ओ अनमोल आदमी और इण दो कोड़ी रे घोड़ी रे माथे चढ़न जावे। अरे थे बहुत बड़ा आदमी हो। कह्यो मारे भाई तो पंच होता। अरे भाई पंच होता कोनी, अब थे पंच हो, थे बड़ा पंच, इण घोड़ी रे माथे चढ़ो, फाबो कोनी भाई रे। उण कह्यो ऐसो करता, मारे भाई रोज घोड़ी माथे चढ़न पंचायती करने जावता। आगे गया न भळे एक ठग आयो, कह रा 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 रा, इतो बड़ो आदमी और इण दो कोड़ी री घोड़ी रे माथे। उण थोड़ो विचार कियो कि उण लारले तो कह्यो कहीं कोनी, ओई यो कह, बात में तो फर्क है, पर उण बात ने आप जणो इग्नोर करी। आगे भळे गयो, तीजे आदमी कह्यो, चौथे कह्यो, पांचवे कह्यो जणो उणे जको घोड़ी ने दावजी कन कह्यो, घोड़ी में रुके है कोनी, थोरे घोड़े ने लारे दौड़ा ने घोड़ी ने रोको। आप ठग रे कने घोड़ो, जको घोड़ो धके दौड़ा ने घोड़ी रे आडो घालियो, एन घोड़ी ने रोकी। रोकी जणे कहूँ, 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 थे अनमोल आदमी, अरे इतना गुणवान, बहुत बड़ा आदमी, इण घोड़की माथे कहूँ सड़ो? कि वास्तव में बात तो थोरी हासी है, पण घोड़ी ने करूँ करने, एन आ रुके ही कोनी मारे हूँ तो। के घोड़ी है जकी थे मने दे दो, और मैं थोने थे कहो तो 2 रुपया दूं परा। आर उण घोड़ी रा 2-4 रुपया जो भी देणा जका ठगों आपरे हिसाब हूं दे दिया, अन घोड़ी वा ले ली। और वो रुपया दिया जका लेन घरे गयो, उण आपरी पत्नी कह्यो, अरे थोरी बा घोड़ी कठे? के घोड़ी के नी, बा तो ही माथा फोड़ी। तो बा है कठे? बा तो मैं बेच दी। अरे थोरे भाई आई जण थोने हाका करी, हाका करी तो घोड़ी तो कोई काम ही आती कोई नी। माथा सड़ा रुके ही कोनी, बा काम री कहूं। अड़ने वे 15 दिन पूरा ही वे गया, मोटोड़ो भाई घरे आयो। आप नैनके भाई ने कह्यो, हमें कई पंचायती ही की? के म्हारे आ पंचायती को करणी। आ पंचायती करो थे थोरे, और मैं तो म्हारे एवड़ दौर और मैं मोरे, मैं आप ही धंधो करूं। के होयो कीकर? के ना, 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 पंचायती मोरे नी करणी। तो बा घोड़ी कठे? के घोड़ी तो कहणी, बा तो माथा फोड़ी मैं घर मूं बाहर काढ़ दी। अरे तो ही कीकर? कीकर कहूं, मूं एक दिन घोड़ी रे माथे चढ़ियो ने मैं घणी रोकणे रो प्रयास कियो ने बा घोड़ी तो रुकी कोनी। अरे बेटी रे बाप, घोड़ी रुकी कहूं कोनी? घोड़ी तो 1.25 लाख री घोड़ी, थे गमा दी, घोड़ी गी कठे, दी किने? के आगे आगे कोई एक नगरी, तीन चार आदमी देखे जके मने आई कह्यो का थे इता गुणवान मिनख ने घोड़ी माथे चढ़ा, अन वास्तव में घोड़ी में रुकती कोनी, उण आदमी रोकाई। जणो मोटोड़ो भाई हमज गयो, ए लो। उठे तो ठग हा, ए नैनके भाई ने ठगों ठग लियो। कह्यो रे थने तो ठगों ठग लियो। के हो ही नी सके, ठगों कहनो ठगे, घोड़ी तो मने पहला ही ठा पड़ गयो, घोड़ी कोम आती कोनी। वाह भाई, अब उण घोड़ी ने पहला तो मैं पासी लाऊं और पसे मैं पंचायती करूं। अब मोटोड़ो भाई घोड़ी ने लेवण वास्ते जावे, दावी जी करन बा घोड़ी पासी लावणी, लावणी कीकर? एक बकरी लीनी, बकरी रे गले रे बांध दियो लाल कलर रो कपड़ो, लाल कलर रो कपड़ो बांध दियो। अन उणे जको बकरी ने कहूं कीनो, घरे में कोई मोतिया सोने रा, सोने रा मोतिया जको दाले रे हाथे उण बकरी ने सार दिया। बकरी ने सार दिया, उण बकरी ने ले परी वो आपरे ठगों रे नगरी में गयो। वे ठग आडा फरन कह्यो रे, कई हकरा दियो ने टाटे ने लेन हिदूर जाओ? के ओ टाटो कोनी, थोने इण बात रो पतो कोनी। हैं? थोने इण बात रो पतो कोनी, ओ टाटो कोनी। के मने टाटो ही दिए, के थोने दीधो। इयों करन आगे बढ़ियो, भळे एक आदमी। इयों करते करते वे चार पांच आदमी हैंग टाटो टाटो केन बो ऊभो रियो। के थे इने टाटो को की करो? के टाटो तो टाटो ही है, पछे गुनो है जणो टाटो ही है। अरे इणे मों कहूं गुण है बे थोने ठा है? के गुने में कहूं गुण है? अरे ओ मींगणियो करे नी, इण मींगणियो रे मों होनो, मींगणियो रे मों होनो है। और मैं तो इण होने हूं बहुत बड़ा करोड़पति हो गया। तो इण बकरी ने हिदूर लेन जाओ? आगे म्हारे एक बहन परणावड़ी है, उण बहन रे हाकड़ ने जाऊं और थोरे होनो देखणो हुवे तो हालो म्हारे भेळा। और बहन रे मैं हाकड़ ने जाऊं, उठे रात रुकूं, जण मैं बकरी मींगणियो करी, जण मैं तने बता देऊं होनो है कि नहीं। वे के आगे घर सेटी है, माथे रात पड़ी है, आज यूं करो थे म्हारे घरे ही रात रह जाओ, म्हारे घरे रात रो, अन मैं ही देख लेवां, सुबह थोने मैं अठूं भीर कर देवां। के भाई थे को तो मैं थोरे घरे ही रात घणे ही रहूं, म्हारे कहूं। और उठे रात रह गया। और बकरी ने के बारे बांधो? के हाँ, म्हारे बकरी ने बारे को बांधूं, म्हारे बकरी ने बांधूं मैं आंगणे रे मों। और भाई म्हारे मौसे रे हरोती है। के हुआ भाई थारे मौसे रे हरोती है बांध। अब बा घोड़ी है जकी होमे ऊभी देख डी, ओ घोड़ी तो अपणी आ ऊभी। और घोड़ी आपरे सवार ने देखते ही हुरकण ढूकी। घोड़ी ओळख लियो, पण घोड़ी ने कहे, तू ठहर, दिन उगे थने लेन जाऊं। अड़ने रात भर हुता रिया, दिन उगे वे जको बुआरन ढुकान वाड़ान के थोरे वाड़ा बुआरजो, ठोणो बुआरजो, पण म्हारे न बकरी मींगणियो करी कि मत बुआरजो, थे थोरे अठे मैं भेळी करूं और मैं मींगणियो भोंगन म्हारे मों माल है जको बाहर काढ़ दूं, पछे थे थोरे बाहर नाख दीजो खात। बे पांच ही ठग देखे, पांच ही ठग देखे अन बे मींगणियो भोंगे अन मों बे सारुड़ी ही नी होने रा मोती, बे 8-10 एक बारे निकालिया, बारे निकाल बाकी खाद भेळो कर दियो, हमें थे थोरे बारे नाख दो। और कह्यो, आ बकरी तो मने देणी पड़ी, मैं टाटो टाटो ही करता हो तो बहुत अच्छी बकरी है। अन आ मींगणियों में होनो लावे, बहुत अच्छी बात है। अण बकरी हूं तो न्याल हो जाऊं, थे न्याल हो तो मैं क्यों को बन? के नी, नी, आ तो म्हारे बहन रे हाकणी पड़ी। अरे बहन रे थे को जिता थने पैया दे दो, थे को तो आ घोड़ी दे दो, आ बकरी तो मने देणी पड़ी। के घोड़ी देणे हूँ बकरी को देईजे नी, पइया ही देणा पड़ी। अब बकरी री कीमत पूरी वां कनूं ली री, घोड़ी बड़े ऊपर गिफ्ट में ली री, एन बकरी वाने दिखाड़ दी। के वो बकरी ने सारणो कऊं है? के सारणो तो हरी हरी पत्तियों सारो, एन घर में वे जको सारो जको ही रेडी है, और बकरी री सेवा बढ़िया करजो, आ मिंगणियों में होने रा मोती लाई तो। अब यूं कर बे तो आपरे ठगो बकरी ली री, एन ओ आपरे घोड़ी रे माथे चढ़न गयो। घोड़ी रे माथे चढ़न गयो अन बेते बेते ने कायो होयो ने एक झाड़के नीचे बैठो। बैठो अन हमें एक झाड़ी, जो झाड़ी रे मों दो खरगा बैठा। अन मन में विचार देख्यो रे खरगा अपणे कामयाब हो जाई। अन खरगों ने लेन जाओ। ओ खरगों ने ले परो दोनों ने पकड़ लिया न पकड़न एक है जको कोई पिंजरो बनायो लकड़ी रो, लकड़ियां बांध परा, एन पिंजरो परो बणान खरगों ने मों घालन आप घरे लेन गयो परो। खरगों ने घरे लेन गयो अन मोटोड़े भाई री पत्नी कहे, अरे घोड़ी तो थे पासी ले आया, बकरी कटे? बकरी देन आयो, बकरी लेन आयो कीमत, एन घोड़ी बोरी बोर कनूं लेन आयो। एन अब वे पासा लारे जरूर आई, लारे आई जणो एक काम हगड़ो करणो है। केड़ो, केड़ो कहूँ, बे लारे आवता देखो जणो पछे थाने मैं तने हमजा देऊँ। अड़ने जो शाम हुई, बकरी ने हकरी सारी पाई, सुबह दन उगे, आंगणे बांधोड़ी मिंगणियों करी, वे मिंगणियों भोंग भोंग देखे, एन बड़े मिंगणियों रे मों तो कईं नी। मिंगणियों रे मों कईं नी, इन्होंने देखे रा बकरी इयां तो अपणे वो ठग गयो परो। एन अटी अटी किन्नी बात करी इनके बकरी मिंगणियों रे मों होनो लावती हुई। केड़ा भोळा होया थे। अरे थोरे तो, थे तो मूर्ख ही हो। ए भेळा हो मन में विचार देख्यो, अरे मनख मूर्ख कई, और आ बकरी अपणे दे दी। एन उन्होंने कहा, लारे जाओ, आ बकरी देन आओ, घोड़ी पासी लेन आओ। ए ले बकरी ने रवाना होया। एन पगे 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 पूछता पूछता उठे ग्या न अण चौधरी उण पांच ठगों ने आवता देखन आपरी स्त्री ने कह्यो, हमें वे आवे, एक खरगो तो घाल तू ओढ़े नीचे, एक ने मूं लेन जाऊं। बे आन बे जणो थारे हिसाब तू बात कर दीजे इनके मारे घर आला तो गियोड़ा बारे, और बीजो तो अटे हेलो करने किने मेलूं, मारे खरगो है जको इने मेलूं, तू खरगे ने छोड़ दीजे, इन पसे मैं रमावतो रमावतो इन खरगे ने आऊं रो। पसे लारली बात मूं आप ही करतो रहे। वो भाई अड़ने एक खरगो तो घरे ओढ़नी से घाल दियो ने एक ने लेन वो आपरे हेडे लारे गयो परो। आ घरे इन बे पहुंचे, एक फलाण जी रो घर कटे कोई जे। और आया, मोसा ढालिया, बैठा आया, पाणी बीजो पायो, के फलाण जी कटे? के वे तो भाई कटे बारे गियोड़ा है, दन ऊगो जणो गया, तो वे पासा करो आई, पासा तो आवण बोरो कईं पतियारो है कोनी, काम वे तो मैं बने हेलो कर दूं, के काम तो मारे घणो ही है, और अर्जेंट काम है, करो बने बुलाओ, के हमार बुलाऊं, थे चिंता क्यों करो, थे होश मत करो। एनो ओडेर नीचे खरगे ने बारे निकालियो। एन एड़ ने बारे गुडाल में मोसे माथे बैठा, आ खरगे ने बारे परो ला, एन खरगे ने कह्यो, खरगा, थू जा जको थारे मालिक ने, चौधरी साहब ने हेलो करन आओ। दौड़ परो फटाफट केड़ो जाए, दौड़ जकी बात कर। इयो करन खरगे ने छोड़ियो, खरगो वो मो बूबी जुड़ो जको दौड़ियो, जको देन कटई हकरा कहरा जको मो बड़ गयो। और ओ लारे हेडे लारे हुणतो ही हो। आधे घंटे उण खरगे ने रमावतो रमावतो आवे, वा रे मारा खरगा वा, वा रे मारा खरगा वा, थने तो बळाऊं जो कोई काम तू कर ले, वा रे खरगा वा। इयो होबा करतो करतो खरगे ने रमावतो रमावतो आवे। ए जको भाई देखे रे, टाबर नहीं हतरे वार को जणो एक बार हुणे, एनो खरगो इतो काम करो, एन फटाफट ओ हेलो करन आयो रो। ए चौधरी आन बैठा, रोमा सोमा कीना न कऊं होयो, थे लार लार आया न कीकर होयो भाई? कह्यो रे थे मने ठग दिया। के ठगिया कण? के थे घोड़ी लेन आया, मने आ गोंदरी दे दी, थे को आ होनो मिंगणियो में आवे, मिंगणियो रे मों तो कईं कोनी। के मारे अठे तो भाई आ होनो लाती न बीजो मने ठा कोनी। तो कहूँ भाई थारे बकरी नी सीजे, बकरी मारी दोरी मने पासी। हैं? बकरी मने पासी दोरी। बकरी थोने पासी दे देवां, पण ओ थे जको किता सेटी गियोड़ा, सेटी तो मैं 4-5 कोस हो। तो खरगो 4-5 कोस पूग गयो आधे 10-15 मिनट में। अरे खरगे री बहुत स्पीड है, कितो ही सेटी थे अण खरगे ने छोड़ दीजो। एन हाथों हाथ खरगो जान थे कहो जको हमासार दे दे। अण खरगे मने आवते पोण कह्यो, पांच जणा मेहमान आया और थोने बुलाया है, जणो मैं लेन आयो। के बीजो तो हैंग छोड़ो, और खरगो दो और आ थोरी आ बकरी पासी ले लो, म्हारे कांई को सहीजे नी, खरगो दे दो। खरगो लेणो, खरगो दे देऊं। वो खरगो तो दे दियो अन बकरी वठे पासी खूंटे रे बांध दी। अन खरगो लेन आपरे घरे गया परा। ओए मन में विचार देख्यो करे, मोड़ो वेगो होई तो खरगे रे मेलों। अन अपणे घरे जान कह दे, कऊं हाक बणावणो है, कऊं रोटी बणावणी है, कित्ता बजे आवणो है, हमासार दे दे। एक दिन और मोड़ो होयो, अन खरगे ने कह्यो, भाई खरगा, जा, जा जको घरे जान कह दे के म्हारे फलाणो फलाणो हाग है जको बणा दे। जा परो। इयों करन खरगे ने छोड़्यो। अन खरगो तो आपरे बूंबीजोड़ो जको जान कठे केर मों पड़ गयो। ए मोड़ा थका गया, अन मोड़ा थका घरे गया अन जान कह्यो, आज खरगो अठे आयो कोनी? के खरगो रे तो मैं तो देख्यो कोनी। तो थाने कह्यो थे हाक फलाणो फलाणो रांधियो करो दे? के हाँ, हाँ, तो मैं खरगे ने मेल्यो ने। वे घरे लुगायों के बेटी रे बापों, खरगा कोई आन कहता होई, थे केड़ा मूरख हो। अन खरगा इयों कहन को बात थाने जो कणी ठग दिया। ओए मन में विचार देख्यो, रे बात या सी, खरगा कदे कहता, खरगा तो वन रा जीव है, कठी केरों में बड़िया होई। अन ओपे ई लुगायां रे माथे रोप जमाओ। अन उण आदमी आपने भले ठग दिया। ए स्यार पांच ही होया भेळा, भेळा परा हो, ए आपरे पासा लारे लारे उण घरे गया। उण घरे गया जणो चौधरी कह्यो, हमें थोड़ी स्कीम खेलणी पड़ी। खरगे ने गमा दियो और एक उण आपरी पत्नी ने कह्यो, थारे गले रे बांध खूनी रंग, खूनी रंग बांध जको मैं बैठो बैठो आ सुरी घसूं। सुरी घसूं जो थने मैं कहूं सा करणे रो। सा तो पहला उकाळन तैयार करन मेल दे, रोटियों बणान सूर मेल दे। थने सा करणे रो कहणो, थूं कह दीजे थारे रोज रोज मेहमान आवे, थूं सा करजे मती। पछे मैं री बळन आऊं जको थारे छाती रे मों सुरी घालूं। अन ओ रंग आली पोटकी फोड़ देऊं, ओ रंग है ढुळ जी, थूं बेहोश होन पड़ जाजी। अन पछे मैं थने बैठी करूं जणो, थूं बैठी हो जाजी। इयों करन अठे बे आया, अन री बळोड़ा आन बैठा, अन चौधरी ने कह्यो, थे मने ठग दिया, खरगो कोई जातो होई घरे, अन खरगो घरे गयो कोनी, बे लुगायों के घरे आयो कोनी, थे मने ठग दिया, मारी घोड़ी पासी दोरी। कह्यो, रे भाई, थे नेसो राखो, खरगे ने थे पहला घर बताया कि मारा एक घर है? के घर तो को बताया। तो घर नहीं बताया तो खरगो जावे किणे घरे? हैं? हमें हेठा बो, और थे होश मत करो, चिंता मत करो, हेठा बो थे, अन थे तोरे जको हेठा बो, तो सा पाणी पाओ, अन पछे कोई बात करो। ए बैठा हेठा आपरी स्त्री ने कह ले, सा करजे रे। के थोड़ी जेज भळे बोली कोनी, सा करणो कहन, के सा महूं को करीजे न, थोरे तो रोज रोज मेहमान आता ही रहे, डेली डेली मेहमान आवे, महूं को आज वे न को काल वे न, सा आऊं कहीं को वे नी। थे थोरे आप ही करो पीड़ वे तो। अण कह्यो सा करे घणी जेज वे आऊं, के थोरे ढूके ज्यों करो सा मैं वे को। और री परो बळन बा सुरी है जको घसी पहला, अन बे पांच ही कह रे अण सुरी ने करो कऊं, के करो कहीं कोनी, आ मोने कोनी, इने अकल देणी पड़ी। अरे तो सुरी हूं केड़ी अकल देवो, के तो देखो तो करी थे देखता रहो। सुरी परी घसन गयो आंगणे में, आंगणे में जान, आंगणे अदविस में हैजो और जो छाती रे मों सुरी घाली। अब वारे तो अटकल कीवड़ी, छाती रे मों मोटो पोटको बंद रंग रो, अन बो कपड़े रे मों जको फूटो, रंग ढुळियो अन खून ही खून हुयो। ए पांच ही ऊबा ऊबा धूजे के हमें नंबर आपणो नहीं लागे। कह्यो रे हमें बेटी रे बाप, ओ घर गमा दियो, ते के थे देखो तो करी देखता रहो। और वा सुरी परी अन माथे घसणी हुरू करी, अन माथे फेरणी हुरू करी, थोई मारणी, थोई तारणी, थोई मारणी, थोई तारणी, थोई मारणी, थोई तारणी। यूं बा रगड़नी हुरू करी, थोड़ी देर झट देताणी बैठी हुई। बैठी हुई, इनका हमें सा कर, के हमार लाऊं। गई जको सा तो बोकल उड़ी लान दी के लो पियो। के रोटी कर, के हमार लाऊं। 5 मिनट में रोटी सूरमो सूरन लान दियो के लो जीमो। ओए ठगों मन में विचार देख्यो, रे सुरी तो भाई बड़ी करामाती है, के करामाती कोनी, जण सुरी माथे मारो घर हाले, और सुरी मारे घरे नी वे तो मारो घर बराबर हाले ही नी। कऊं बात करो, बात हासी करो। तो बीजी हैंग बातों छोड़ो हमें, आ सुरी मने तो थे देवो जणो, सुरी मने देणी पड़ी। हैं? के सुरी तो मैं दूं जणो तो गड़बड़ वे, ना सुरी तो मने देणी पड़ी, रुपया लाग। किता? के 500 रुपया देणा पड़ी। पर ठगों कने रुपया हा जको 500 रुपया दिया के आ सुरी मने दो। ए सुरी ले परान सीधा आपरे वे ठगाई करने गया। सोम रा गया घरे, घरे जान आपो आप लुगायां ने कह लो, फटाफट सा करो, पछे रोटी करो। के थे इता मोड़ा हो, उठो, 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 जड़े कहूँ मोड़ो बहन। अरे मोटोड़े ने उण ठग ने री आई, ले परी छुरी ठोकी छाती रे में, जको खत्म। जेड़े नैनकिये कह्यो मने दे, तो यूं करता करता पांचों आपरी लुगायां ने खत्म कर दी। थोड़ी देर जूं बो खून बे न आंगणा पूरा भीना न हमें दे छुरी बैठ करूं बैठी। अर बे छुरियो घसे, थूं ई मारणी, थूं ई तारणी, थूं ई मारणी, थूं ई तारणी। और वो तो वो सळो, अने हमझ में आयो कोनी, यूं कर पांच ही ठगों आपरी लुगायां ने मार दी। पांच ही ठगों आपरी लुगायां ने मारी तब मन रे में विचार करे, घर गमा दिया, घर गया न वळा रिया, अन ठगों रे माथलो ठग मिल्यो, हमें उणो घर गमाऊं, उणने मारूं जणो जान नेसो वे नी, जेड़े नेसो वे कोई नी। ए जको लेवड़ी छुरी सीधा उणने घरे गया। घरे गया जणो ओ आपरे चौधरी आपरे लुगाई ने कह्यो के हमें तू होश मत कर, हमें एक स्कीम करूं, मूं वड़ूं कोठे रे में और थू कह दीजे के म्हारे पति देव कठी बारे गियोड़ा है। बारे गियोड़ा जणो वे कही धन कठे मेल्यो, धन कोठे रे में मेलता, पर थे हाथ देजो मती भाई रे, और थोरे देखणो वे तो एक एक जणो जान देख लो। और इयो कारण बे आपरी स्कीम कर ली। ओ है जको तीखो दांत रो परो ले, अन कोठी रे में बड़ जावे। ए पांच ही ठग जान के, थारे पतिदेव कठे? पतिदेव तो बारे गियोड़ा। बारे गियोड़ा, म्हारे मो विश्वासघात कर दियो, म्हारा घर गमा दिया। बोल धन कठे पड़्यो है? के धन तो मो कोठे में लान मेले लावे जको, थे हैंग मो वड़जो, एक एक जणो जान जो लो। के ठीक है, म्हारे कहूँ एक जणो जान जो ले। और एक जणो जान उण कोठे रे मो गळो काढ़ियो है। उणने कने वो दांत रो लिवड़ो फेंकणो, झट देतोणी नाक बाढ़ दियो। वो मोलो घणी जेज बारे आयो कोनी, अन मो है जको वो नाक रे आडो हाथ देन मोले कमरे में गयो परो। बीजोड़ो के अजी आयो कोनी, वो धन अलबारी होन बारे नोखतो एकलो लेन जातो रही। वड़ियो बीजोड़ो मो, अन घालियो कोठे रे मो मुंडो, उणी नाक वाढ दियो। बो ई वड़ियो कमरे रे मो। पछे वे हमझ गया के बोरा हाजा रिया तो आपणे नाक वडा कई, बोरा ही वडना सीजे। इयो करते करते पोंसा री नाक वाढ दिया। पोंसा रा नाक वडिया, अन ओ निकलियो कोठी रे मो बारे ले छुरी न के गया करने, बे तो अलबारी होन कूद परा न धगली बाढ़ी। कह्यो, हमें इणने घरे पासो आणो कोनी, जे इणने घरे पासा आया, तो हमके तो नाक में जियो क्यों घर गमा दिया, घर धोन धोळा कर दिया, नाक बढ़ा दिया, समाज में मुंडो बतावा जेड़ा रिया कोनी, अन हमें इणने घरे आया, तो हमके अपणो कल्याण कर दे, अपणी मौत है, जके में कोई फर्क नहीं। यूं करन बे तो जको ठेका दिया धगली बाढ़ी, अन इण प्रकारों वो पंच है जको आपरी पंचायती री अकल हूँ और आपरे सौदर री वजह हूँ और आपरी दिमाग री कला हूँ अन आपरी जीत होगी। छोटके भाई ने कह्यो, भाई, आ थारी अपणी घोड़ी पासी, अन ओ अपणे घरे धन ही धन, उण ठगों रो नाक वाढन छोड़िया और उण घर धोन धोळा करा दिया। जणो पंचायती देखो, अकल बिनो पंचायती वे कोनी, और मो गुण सहीजे, और बोलणे री थोड़ी सही क्षमता सहीजे, और अकड़ बकड़ बोल जाओ जके हूँ पंचायती वे कोनी, और जठे जरूरत वे, जठे बोलणो वे, उण जगह बोले, तो ही मिनख मोने, नी तोणी आपे बोले जाओ, बिना मांगे सलाह दियो जाओ, तो लोग अपणी कदी हुणवा करे कोनी। तो दोस्तों, उम्मीद करूँ आपने आ बात, वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी वे तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। और उठे वे दो भाइयों रे जको अब तालमेल बढ़िया बैठो, बराबर बैठो। और नैनकिये भाई रे घरों ही जकी बा मिनखों रे मोनणी बंद कर दी कि भाई अकलवान है म्हारे जेठ जी, और म्हारे जेठ जी अकलवान है, इण वास्ते हूँ मैं कदी तेरो, मैं थारी बात ने मानूं कोनी। तो पासा मिलांला फेर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय माता।